राम राम भाई बहनों, तो एक मैं थाने बहुत ही बढ़िया सेठ सेठाणी री बात सुणाऊं, पूरी बात समझियो। एक कोई सेठ अन सेठाणी रहता गांव में, अन के वो सेठ हुतो जको रोजीना उण सेठाणी ने कहतो के भाई, उणे कोई घर में टाबर टींगर घणा होता, अन के सेठ रोजीना कहतो के भाई, हूँ थारे टाबरों ने तो पालूं, अन नी जणो थे मरो भूखो। यूं करतो करतो वो मतलब डेली रो केवतो, डेली रो केवतो, अन के बा सेठाणी कई दिन तंग आ गई। तंग आई, एक दिन कोई पहाड़ों में, भाखरों में एक साधु महात्मा रहतो। साधु महात्मा कन गी के बाप जी, म्हाने रोजीना घर में केवे के थारे टाबरों ने थाने हूँ पालूं, नी जणो थे भूखो मरो। के साधु कह्यो के भाई एड़ी बात है? के हाँ बाप जी एड़ी बात है। तो के भाई तू आज जा परी घरे, काले सेठों ने म्हारे खन मेल दे। तो के यूं? के हाँ। वा दूजो दिन होयो, सेठाणी कह्यो के सेठों, के हाँ, के थोने साधु महात्मा है पहाड़ों में बैठा है, बी थोने बुलावे, आज जरूरी काम है, थे जाओ मिलण आओ। के सेठों भाई वा नीतू गाय लाई जावता मजूरी माथे, कोई रुपयो देता, कोई 2 रुपया, उण दिन गया दे साधु कने। साधु महात्मा कन गया, साधु महात्मा कह्यो के भाई थारे कोई घर में प्रॉब्लम है? उण आपरी होती जकी बताई के भाई म्हारे घर में मजूरी कम है, अन टाबर टींगर हलो बारीक रे घर है, पूरो पड़े कोई नी। तो के भाई थू यूं केवे? के हाँ। के अगर थू मजूरी नी करे तो इण घर में होरो धके दोरो, थू ही होच। तो के बा साधु महात्मा, दोरो होरो छोड़ दोरो ही को धके। ओ तो हूँ टाबरों ने पालन पोषण करूँ, नी जणो मरे भूखो। तो के भाई, यो आ बात थारे है गलत। तो गलत कीकर? आ थारे गलतफहमी हुई है के दोरो धकण वाली, अगर थू नी उन कमाण देही, तो थू हमें आज पाले है, उन बी टाबरों ने होरा पाली। हैं, के बी होरा पाली। तो के एड़ो बाप जी की वे जको मने उपाय बताओ कनी। जको होरा पले जणो तो हूँ मजूरी क्यों करूँ? हाँ, हैंग दिन तिड़पूं, फिरूं, लाऊं 2 रुपया, 3 रुपया, टाबरों रो पालन पोषण करूं। तो के भाई यूं कर के थू अठे रह जा म्हारे कने, 20 दिन, 25 दिन रे परो थू ठा कर ले, जब थारे पहली होरो धके या दोरो धके। तो के बाप जी, आ तो थे बढ़िया बात बताई, हूँ थोरे खने ही बैठ रहा हूँ, घर में टाबर भूखो नी मरना। तो के ठीक है, तू अठे बैठ जा, किने ही ठा मती पड़ण दे के भाई अठे रेवे वो। अन क्यों आपरे साधु महात्मा मो ले जान आपरे कमरे में होण दियो। अन भाई 2-3 दिन होया, अन क्यों बा सेठाणी फिरती फिरती गी साधु महात्मा कने पाछी। के बाप जी, म्हारे तो धणी हुतो जको लेन आवतो 4 रुपया, 2 रुपया मजूरी कर, ऊ ई गयो कठी, थोरे कने मेलिया। अन पाछा घरे को आया नी, हुई कोई है, कोई नी बात ठीक है, दो मने। तो के भाई होई न कोई वाड़े न कोई करे के अठूं तो निकल गयो। अन भाई हमें नी है तो शाम रा थारे निंग कर परो थारे हारे हमचार के देऊं पाछा। वा दिन उगो अन साधु महात्मा कह्यो के भाई थू अठे बैठ रे, अन थू दूजा कपड़ा पहर ले, अन ए कपड़ा मने दे दे। क्यों वा सेठों तो आपरा कपड़ा दे दिया, दूजा नया कपड़ा पहर हाण हो गया। अन बी साधु महात्मा होता जका दे उणे घरे गया सेठाणी रे, सेठाणी रे घर जान कह्यो के हुणो, के हाँ, के राते भाखरों रे में कुछ चीता शेर आया जो सेठों ने तो खा गया। अन ए खून भरियोड़ा कपड़ा पड़िया, बी रंग रमो हगड़ा राता लाल कर अन सेठाणी रे घर ले जान दे दिया सेठों रा कपड़ा। हमें सेठाणी देखी अने रोने ढूकी के भाई टाबरां रा बाप छोटी दोई में गया परा, हमें कुण मजूरी करी, कुण पाली, कुण करी। अन इयां करता करता क्यों वा भाई सेठाणी रोई न ढूकी न क्यों आड़ोसी पड़ोसी भाई, भाई सैण दूजा तीजा गांव भेळा हो गया। अन क्यों भाई साधु महात्मा ने पूछ्यो के भाई की करता, के भाई देखियो तो मैं कोनी, पण ए कपड़ा भाखरों में मने लादा, सेठों गया परा। वा भाई यूं हुणी अन क्यों वा हिंगला गांव रा बस्ती रा भेळा होन भाई वा उता जिया जाता जुगती पूरी कर दी। 12 दिन बीजा कर दिया अन क्यों हिंगला भाई कह्यो के इणा टाबर नैना है, अन इने कीं की सहायता करो। जण भाई किणी कह दियो हूँ घर करा देऊँ, किणी कह दियो हूँ धीणे ने गाय दे देऊँ, किणी कह दियो हूँ भाई कपड़ा हगरा ड्रेस ला देऊँ, किणी कह दियो हूँ थारे 50,000 रो फायदो कर देऊं, कोई घर में रुपया दे देऊं, जको थारो कोई छोटो मोटो सामान री दुकान घाल दीजियो। वा भाई हंगळाई ढुका जो केणी घर करा दियो, न केणी की, केणी आपरे दुकान घला दी घरे। एन सेठाणी ने कह दियो, भाई थू थारो वे जेड़ी मजूरी करी, एन थारो पेट गुजारो इणूं हुजी। एन कियो भाई वा महीनो कोई उन्ने सेठाणी रे बा दुकान घालीड़ी चले हगड़ी। एन बा मजूरी हूं ढूकी हगड़ी ने टाबर न टूबर न बीजा होता जका हैंगी, होरा रेवण ढूक गया। होरा रेवण ढूका न के उण साधु कह्यो के हुणे के हाँ, के हूँ थारा आज जान हूँ घरे, एन घर रा हमचार लियो कीकर कोई है, पछे थने मेलूं। के साधु महात्मा घरे गया न के सेठाणी ने कह्यो के हुणो सेठाणी, के हाँ, के भाई थोरे घराला तो होता जका गया तो परा, पण भाकरों में शेर चीतो खादा जको हमें गया भूत। भूत होयोड़ा जका भाकरों माथे मारे तो पत्थर फेंके मोटा मोटा, ए आवे गोळा ज्यों। एने राते हूँ तो डरियो घणो, एन आज मने सेठों राते कह्यो के हारे हूँ मारे घर जाऊं। जको सेठाणी जी आज आवेला थोरे घरे। तो के साधु महात्मा मोरे घरे आई न बी भूत होयोड़ा न जणो उन्होंने ठंडे पानी घाल दिया, सब कुछ कर दिया। हमें मोरे घरे आई जणो थे मने कोई उपाय बताओ जको बी आपरा पाछा जाता रहे। तो के भाई इयो करी तू पर भाटो री फंडाफंड फेंक रियोड़ी राखी। एन इयो कह दे के सेठा मैं तो पहली भी होरा हाँ, पहली भी हम होरा हाँ। आ तू कह दे, एन उन्होंने कह दे भाई ठंडे पानी थाने घाल दिया, जको बी आपरा जाता रही, नी जणो भाई थारे घरे आवेला। वा सेठाणी ने हिकान बी गया परा घरे। घरे जान सेठों ने कह्यो के हुणो के हाँ, के हमें आज शाम रा थे 9 बजे जाईज्यो घरे, तो हमचार पूछन आ जीज्यो। तो के इयो के हाँ। वा सेठों भाई 9 एक बजे रात रे मो गया घरे। घरे गया तो आगे दुकानों चले न महल न माळिया न सब करियोड़ा। टाबर बैठा भेळू दूजा रोटी पानी करे। हागरा आलीशान खाना बनायोड़ा करियोड़ा न जान सेठाणी ने हेलो करियो। एन उ दिन रो साधु महात्मा रो केवड़ो तो जो। एन कह्यो सेठाणी भाटा हारू कर दिया के छोरा वरिया वो, थारो बाप आ गयो है भूत होयोड़ो। छोरा भाटा फेंको हगड़ा, भूत होयोड़ो न आ गयो, अपने दे दुख। हमें बा सेठाणी हरू हुई के भाई थाने ठंडे पानी घाल दिया थे, थोरे थाने मुको ने जावो। एन मैं मोर पहली ही होरा हाँ, पहली ही होरा हाँ। हमें उन बापड़े उ करम भंगायोड़ो दे पाछो साधु महात्मा खने गयो। न कह्यो साधु महात्मा कह्यो के कीकर भाई बच्चा? तो के भाई बाप जी बी तो पहली ही होरा है। एन मने तो कह्यो मैं पहली ही होरा हाँ, थे थोरे थाने मुको ने जावो। एन थे बताई जकी इसकी मने इतनी ठाक तीन पहली, हमें थोरा पग झेलूं। एन मने मारे घरे जावण दे कोन सेठाणी, थे हालो हाथे। कह्यो वाह भाई सेठ न सेठाणी, अरे बी साधु महात्मा न सेठों दोनों ही वाह, साधु महात्मा कह्यो सेठों ने के हुणो के हाँ, के हूँ जाऊँ पहली आगे, थाने पाछो आन मेलूं। वाह भाई साधु महात्मा भळे गया उन्ने घरे सेठाणी रे, सेठाणी रे घरे गया न कह्यो सेठाणी ने कह्यो के हुणो के हाँ, के भाकरों में मारियो जको कोई आदमी दूजो ही हो, थोरा सेठों जीवता लाद गया। हैं? के जीवता लाद गया। तो म्हारा सेठ है कठे? तो के भाई म्हारे कुटिया में हुता है, एन वो न मैं घर मेल देऊं, एन बी कोई भूत होयोड़ा दूजा ही हा, एन बी कपड़ा ही कोई दूजे रा हा। तो के बाप जी म्हारे भले कोई चाहिए, सेठों जीवता है जणो मेलो म्हारे फुर्ती का। वा साधु महात्मा गया मठ में जान हेलो करियो के भाई बच्चा हमें थू जा। कह्यो घरे गयो, घरे गयो वा होने रा थाल न बीजा न लिवड़ा न सेठों ने बदा न मों लीना। एन के सेठों थे कहता नी के हूँ थने पाळूं। हमें होरा हो, थे थक होरा होता, हमें होरा हो मैं। थे मजूरी करता जणो मने एक टंक मिलतो नी, एक टंक को मिलतो नी। एन हमें मैं धापन जीमो थने, धापन जीमा हो। हुता बैठा ये परे दुकान घालियोड़ी है घणी मोटी, मजूरी करो जीमो। तो भाई बहनों, इतनी बात है। केड़ी लागी, लाइक, शेयर, कमेंट, फॉलो कर मने जरूर कहीजियो।